पद्मालङ्कृतपाणिपल्लवयुगां पद्मासनस्थां श्रियं वात्सल्यादिगुणो परमेष्टिगुरुभ्यो नमः। ओम अस्मत्सर्वगुरुभ्यो नमः। श्री वासुदेवादि गुरुभ्यो नमः। वंदे लक्ष्मीपतिं देवं शंखचक्र गदाधरं विद्यामूर्तिं हयग्रीवं शब्दार्थज्ञानलब्धये अमृतात्मा तमेगाभं अमृताहरणं विभुं श्रीपाञ्चरात्र आगमाचार्यं वंदे वैकुण्ठभूपतिं शुक्लांभरधरं विष्णुं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायेत् सर्वविघ्नोपशान्तये। यस्यद्भिरदवक्त्राद्याः पारिषद्याः परस्सतं विघ्नं निघ्नन्ति सततं विश्वक्सेनं तमाश्रये। అందరూ వారి వారి గోత్రములు, నామధేయము, నక్షత్రము, కుటుంబం సభ్యుల పేర్లు, నామధేయము, నక్షత్రము మనసులో ఒకసారి సంకల్పించండి. எல்லாரும் அவளுடைய கோத்திரம், நாமதேயம், நட்சத்திரம், குடும்பத்தில் எல்லாருடைய நாமதேய நட்சத்திரம் மனசில் ஒரு வாட்டி சங்கல்பம் பண்ணுங்கோ. சர்வேஷாம் பக்தஜனானாம் க்ஷேமஸ்தைரிய விஜயவீரிய அபய ஆயுராரோக்கிய ஐஸ்வர்ய அபிவிருத்தியர்த்தம் தர்மார்த்த காமியமோக்ஷ चतुर्विध फलपुरुषार्थ सिद्ध्यर्थम मनोवांचता फलसिद्ध्यर्थम आरोग्य दृढ़गात्र वज्रशरीराभिवृद्ध्यर्थम लोकक्षेमाभिवृद्ध्यर्थम श्री पद्मावती श्रीनिवास कृपाकटाक्ष सिद्ध्यर्थम कल्याण महोत्सवम आचार्य मुखेन अद्य करिष्ये सर्वं श्री वेंकटेशार्पणमस्तु। कौशेयपीतवसनाम् अरविन्दनेत्रां पद्मद्वयाभयवरोद्यतपद्महस्ताम् उद्यर्च्यतार्कसदृशीं परमाङ्कसंस्थां ध्यायेद्विधीशनुतपादयुगां जनित्रीम् सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके देवी नारायणि नमोस्तुते। नमः पद्मावती। ಪದ್ಮಾವತಿ ಅಮ್ಮನವರ ಕಲ್ಯಾಣ ಮಹೋತ್ಸವ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ತಿರುಚಾನೂರಿನಿಂದ ಪ್ರತ್ಯಕ್ಷ ಪ್ರಸಾರವನ್ನು ನಾವೆಲ್ಲರೂ ಕೂಡ ನಮ್ಮ ಮನೆಯಲ್ಲಿ ಕುಳಿತೇ ವೀಕ್ಷಿಸ್ತಾ ಇದ್ದೇವೆ. ಆತ್ಮೀಯ ವೀಕ್ಷಕರೇ, ಪುಣ್ಯಪ್ರದವಾದ ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮಕ್ಕೆ ತಮ್ಮೆಲ್ಲರಿಗೂ ಕೂಡ ಆತ್ಮೀಯ ಸ್ವಾಗತ, ಸುಸ್ವಾಗತ. ಅತ್ಯಂತ ಭಕ್ತಿಯಿಂದ ಪಾಂಚರಾತ್ರ ಆಗಮೋಕ್ತ ಪ್ರಕಾರವಾಗಿ ತಾಯಿ ಶ್ರೀ ಪದ್ಮಾವತಿಯಮ್ಮನವರ ಕಲ್ಯಾಣ ಮಹೋತ್ಸವ ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ಪಾಂಚರಾತ್ರ ಆಗಮ ಪಂಡಿತರು ಅತ್ಯಂತ ಶ್ರದ್ಧೆಯಿಂದ ನೆರವೇರಿಸಿಕೊಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಇಂತಹ ಕಾರ್ಯಕ್ರಮದಲ್ಲಿ ದೇಶದ ನಾನಾ ಮೂಲೆಗಳಿಂದ ಭಕ್ತರೆಲ್ಲರೂ ಕೂಡ ತಾಯಿಯ ಪಾದ ಪದ್ಮದೆಡೆಗೆ ಬಂದು ಒಗ್ಗೂಡಿದ್ದಾರೆ. ಇಂತಹ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ವೇದ ಪಂಡಿತರು ವೇದ ಮಂತ್ರಗಳನ್ನು ಪಠಿಸುತ್ತಾ ತಾಯಿ ಪದ್ಮಾವತಿಯಮ್ಮನವರ ಕಲ್ಯಾಣ ಮಹೋತ್ಸವದಲ್ಲಿ ವೇದಪಾರಾಯಣ ಸೇವೆಯನ್ನು ಸಮರ್ಪಣೆ ಮಾಡ್ತಾ ಇರುವಂತಹದ್ದು. ಅರ್ಚಕವರೇಣ್ಯರು ಸ್ವಸ್ತಿ ಪುಣ್ಯಾಹ ವಾಚನ ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ಆರಂಭಿಸ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ನಿರ್ವಿಘ್ನ ಪರಿಸಮಾಪ್ತಿಗಾಗಿ ವಿನಾಯಕನ ಪೂಜೆಯ ಪರ್ಯಾಯವಾಗಿ ವಿಶ್ವಕ್ಸೇನನ ಆರಾಧನೆಯನ್ನು ಮಾಡಿ ಆ ಸಕಲ ವಿಧವಾಗಿರತಕ್ಕಂತಹ ವಿಘ್ನಗಳನ್ನು ದೂರ ಮಾಡಿಕೊಳ್ತಾ ಅತ್ಯಂತ ಶ್ರದ್ಧೆಯಿಂದ ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಪರಿಪೂರ್ಣವಾಗುವಂತೆ ಪ್ರಾರ್ಥನೆಯನ್ನು ಸಲ್ಲಿಸ್ತಕ್ಕಂತಹದ್ದು. ದೇಹ ಶುದ್ಧಿಗಾಗಿ, ಆತ್ಮಶುದ್ಧಿಗಾಗಿ, ದ್ರವ್ಯ ಶುದ್ಧಿಗಾಗಿ, ಸ್ಥಳ ಶುದ್ಧಿಗಾಗಿ ನಡೆಸ್ತಕ್ಕಂತಹ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಶುದ್ಧಿ ಪುಣ್ಯಾಹ ವಾಚನೆ ಅನ್ನುವಂತಹ ಕಾರ್ಯಕ್ರಮ. ಇಂತಹ ಶುದ್ಧಿ ಪುಣ್ಯಾಹ ವಾಚನ ಕಾರ್ಯಕ್ರಮದಲ್ಲಿ ನಾವೆಲ್ಲರೂ ಕೂಡ ಭಾಗಿಗಳಾಗ್ತಾ ಇದ್ದೇವೆ. ಕಲ್ಯಾಣ ಮಹೋತ್ಸವದ ಅಂಗವಾಗಿ ನಡೆಸ್ತಾ ಇರತಕ್ಕಂತಹ ಕಾರ್ಯಕ್ರಮದಲ್ಲಿ ಇದಾದ ನಂತರ ಜಗದೊಡೆಯನಿಗೆ ಹಾಗೂ ತಾಯಿ ಪದ್ಮಾವತಿಯಮ್ಮನವರಿಗೆ ಕಂಕಣ ಧಾರಣೆ ಎನ್ನುವಂತಹ ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ನೆರವೇರಿಸುತ್ತಾರೆ. ಯಜ್ಞೋಪವೀತ ಸಮರ್ಪಣೆ ಜಗದೊಡೆಯ ಶ್ರೀ ಶ್ರೀನಿವಾಸ ದೇವರಿಗೆ
ಮಧುಪರ್ಕ ನಿವೇದನೆ, ಕನ್ಯಾದಾನ, ಅಗ್ನಿ ಪ್ರತಿಷ್ಠೆ, ಮಾಂಗಲ್ಯ ಪೂಜೆ ಹೀಗೆ ಅತ್ಯಂತ ವೈಭವೋಪೇತವಾದಂತಹ ಅಂಗರೂಪವಾಗಿರತಕ್ಕಂತಹ ಅನೇಕ ಪೂಜೆಗಳನ್ನು ಈ ಕಲ್ಯಾಣ ಮಹೋತ್ಸವ ಕಾರ್ಯಕ್ರಮದಲ್ಲಿ ನಾವೆಲ್ಲರೂ ಕೂಡ ವೀಕ್ಷಿಸಲಿದ್ದೇವೆ. ಆತ್ಮೀಯ ವೀಕ್ಷಕರೇ, ನಮ್ಮೆಲ್ಲರಿಗೂ ಕೂಡ ಅದ್ಭುತವಾದಂತಹ ಅವಕಾಶವನ್ನು ಶ್ರೀ ವೆಂಕಟೇಶ್ವರ ಭಕ್ತಿವಾಹಿನಿಯವರು ಕಲ್ಪಿಸಿಕೊಟ್ಟಿದ್ದಾರೆ. ಸರ್ವಜ್ಞಳಾದಂತಹ, ಸರ್ವವರದಳಾದಂತಹ, ಸರ್ವರ ದುಃಖಗಳನ್ನು ದೂರ ಮಾಡತಕ್ಕಂತಹ, ಸರ್ವರ ಪಾಪಗಳನ್ನು ಕೂಡ ದೂರ ಮಾಡತಕ್ಕಂತಹ ತಾಯಿ ಪದ್ಮಾವತಿ ಅಮ್ಮನವರನ್ನು ನಾವೆಲ್ಲರೂ ಕೂಡ ಶರಣು ಹೊಂದೋಣ. ಕಲ್ಯಾಣ ಪುರನಾಯಿಕೆ ಎಂಬುದಾಗಿ ತಿಳಿಸ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ತಿರುಚಾನೂರಿಗೆ ಕಲ್ಯಾಣಪುರ ಎಂಬುದಾಗಿಯೂ ಕೂಡ ಹೆಸರಿದೆ. ಶ್ರೀ ಶುಕಕ್ಷೇತ್ರ ಎಂಬುದಾಗಿಯೂ ಕೂಡ ಹೆಸರಿದೆ. ಇಂತಹ ದಿವ್ಯವಾದಂತಹ ಕ್ಷೇತ್ರದಲ್ಲಿ ಜಗದೊಡೆಯ ಶ್ರೀ ಶ್ರೀನಿವಾಸನೊಂದಿಗೆ ತಾಯಿ ಪದ್ಮಾವತಿಯಮ್ಮನವರ, ಶ್ರೀ ಪದ್ಮಾವತಿಯಮ್ಮನವರ ಕಲ್ಯಾಣ ಮಹೋತ್ಸವ ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ಅರ್ಚಕ ವರೇಣ್ಯರು ಆರಂಭಿಸಿದ್ದಾರೆ. ಅದರಲ್ಲಿಯೂ ಕೂಡ ಸ್ವಸ್ತಿ ಪುಣ್ಯಾಹವಾಚನ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಮೊಟ್ಟ ಮೊದಲಿಗೆ ಮಾಡ್ತಕ್ಕಂತಹದ್ದು. ಸಕಲ ವೇದಗಳ ಆಗಮಗಳ ಅಭಿಮಾನಿನಿಯಾಗಿರ್ತಕ್ಕಂತಹ ತಾಯಿ ಪದ್ಮಾವತಿಯಮ್ಮನವರು, ಅಂತಹವರ ಸೇವೆಯಲ್ಲಿ ವೇದ ಪಾರಾಯಣ ಅನ್ನತಕ್ಕಂತಹ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಬಹಳ ಪ್ರಾಶಸ್ತ್ಯವನ್ನು ಪಡೆದಂತಹ ಕೈಂಕರ್ಯವಾಗಿರುತ್ತದೆ. ಆದ್ದರಿಂದ ವೇದ ಪಂಡಿತರು ಬಹಳ ಶ್ರದ್ಧೆಯಿಂದ ತಾಯಿಯನ್ನು ಸಂತೋಷಗೊಳಿಸಲಿಕ್ಕಾಗಿ ವೇದ ಪಾರಾಯಣ ಸೇವೆಯನ್ನು ಸಲ್ಲಿಸುತ್ತಾರೆ. ಋಗ್ವೇದದ ಪಾರಾಯಣವನ್ನು ಋಗ್ವೇದಿಗಳು, ಯಜುರ್ವೇದದಲ್ಲಿ ಶುಕ್ಲ ಕೃಷ್ಣ ಎಂಬುದಾಗಿ ಭೇದದ್ವಯ. ಆಯಾಯ ವೇದ ಪಂಡಿತರು ಆಯಾಯ ವೇದಗಳನ್ನು ಪಾರಾಯಣ ಮಾಡುತ್ತಾ ತಾಯಿಗೆ ತಮ್ಮ ಸೇವೆಯನ್ನು ಸಲ್ಲಿಸುತ್ತಾರೆ. ಅರ್ಚಕ ವರೇಣ್ಯರು ಬಹಳ ಶ್ರದ್ಧೆಯಿಂದ ಸ್ವಸ್ತಿ ಪುಣ್ಯಾಹವಾಚನ, ಕಲಶ ಪೂಜೆ, ಕಲಶದೊಳಗಡೆ ಗಂಗಾ अनुवर्तमानं करोति करोत्यनुवर्तमानमनुवर्तमानं करोति करोत्येतामेतां करोति करोत्येतामेवैवैतामेतामेवैव निः यो वपेद्यः कामयेत क्षत्राय क्षत्राय कामयेत क्षत्राय च विषे विषे च विषे समदगं समदं च समदं दध्यागं समदगं समदं समदमिति समदं दध्यामिति दध्यामिति इन्द्रस्येतीत्यैन्द्रस्य वद्यन्न वद्यन्न इन्द्रस्य अवद्यन् ब्रूयात् ब्रूयादवद्यन्न वद्यन् ब्रूयात् ब्रूयादिन्द्रायेन्द्राय ब्रूयादिन्द्राय अनुब्रूहि ब्रूह्यन्वनुब्रूहि इत्याश्राव्याश्राव्येतीत्याश्राव्य ब्रूयादाश्राव्य आश्राव्येत्याश्राव्य मरुतो ब्रूयान्मरुतः मरुतो यज मरुतो यज यजेति मारुतस्य मारुतस्येतीति मारुतस्य वद्यन्न वद्यन्मारुतस्य अवद्यन् ब्रूयादवद्यन्न वद्यन् ब्रूयान् मरुद्भ्यो अब्रूयान् मरुद्भ्यः मरुद्भ्य इति मरुतुभ्यः ब्रूहीति ब्रूहीति आश्राव्य ब्रूयादाश्राव्य ब्रूयात् ब्रूयादिन्द्र
यजेन्द्रमिन्द्रं ब्रूयात् ब्रूयादिन्द्रम् इन्द्रं यज यजेन्द्रमिन्द्रं यज यजेतीति यज यजेति स्वे स्व इति स्वे स्व एवैव स्वे स्व एव एवैभ्य एभ्य एवैवैभ्यः एभ्यो भागधेयं भागधेयमेभ्य एभ्यो भागधेये एभ्यो भागधेये भागधेय एभ्य एभ्यो भागधेये भागधेये समदगं समदं भागधेये भागधेये समदं भागधेय इति भागधेये समदं दधाति दधाति समदगं समदं दधाति समदमिति सामदम् दधाति विद्रगंहाना विद्रगंहाना दधाति दधाति विद्रगंहाना विद्रगंहाणास्तिष्ठन्ति तिष्ठन्ति विद्रगंहाणा विद्रगंहाणास्तिष्ठन्ति विद्रगंहाना इति विद्रगंहाना तिष्ठन्त्येतामेतान् तिष्ठन्ति तिष्ठन्त्येताम् एतामेवैवैतामेतामेव एव निर्निरेवैव निः निर्वपेद्वपेन्निर्निर्वपेत् वपेद्यो यो वपेद्वपेद्यः कामयेत कामयेत यो यः कामयेत कामयेत कल्पेरन् कल्पेरन् कामयेत कामयेत कल्पेरन् कल्पेरन्निति कल्पेरन् कल्पेरन्निति इति यथा देवतं यथा देवतमितीति यथा देवतं यथा देवतम वदाय वदाय यथा देवतं यथा देवतम यथा वदाय देवतमिति यथा देवतम् अवदाय यथा देवतं यथा देवतम वदाय वदाय यथा देवतं अवदायेत्यवदाय यथा देवतं यजेत् यजेत् यथा देवतं यथा देवतं यजेत् यथा देवतमिति यथा देवतं यजेत् भागधेयेन भागधेयेन यजेत् यजेत् भागधेयेन भागधेयेनैवैव भागधेयेन भागधेयेनैव भागधेयेनेति भागधेयेन एवैनानेनानेवैवैनान् एनान यथा यथं यथा यथमेनानेनान यथा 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 यथं कल्पयति कल्पयति यथा यथं यथा यथं कल्पयति यथा यथमिति यथा यथा कल्पयति कल्पन्ते कल्पन्ते कल्पयति कल्पयति कल्पन्ते एवैव कल्पन्ते कल्पन्त एव एवैन्द्रमैन्द्रमेवैवैन्द्रम् ऐन्द्रमेकादशकपालमैन्द्रमैन्द्रमेकादशकपाल एकादशकपालन् निर्निरेकादशकपालमेकादशकपालन्निः एकादशकपालमित्येकादशकपाल निर्वपेद्वपेन्निर्निर्वपेत् वैश्वदेवं वैश्वदेवं वपेद्वपेद् वैश्वदेवम् वैश्वदेवं द्वादशकपालं द्वादशकपालं वैश्वदेवं वैश्वदेवं द्वादशकपालं वैश्वदेवमिति वैश्वदेव द्वादशकपालं ग्रामकामो ग्रामकामो द्वादशकपालं द्वादशकपालं ग्रामकामः द्वादशकपालमिति द्वादशकपाल ग्रामकाम इन्द्रमिन्द्रं ग्रामकामो ग्रामकाम इन्द्रं ग्रामकाम इति ग्रामकामः इन्द्रं च चेन्द्रमिन्द्रं च चैवैव च एव विश्वानि विश्वानेवैव विश्वान् विश्वागश्च च विश्वान् विश्वागश्च च देवान् देवागश्च च देवान् देवान् स्वेन स्वेन देवान् देवान् स्वेन स्वेन भागधेयेन भागधेयेन स्वेन स्वेन भागधेयेन भागधेयेनोपभागधेयेन भागधेयेनोप भागधेयेनेति भागधेयेन उपधावति धावत्युपोपधावति धावति ते ते धावति धावति ते एवैव ते त एव एवास्मा अस्मा एवैवास्मै अस्मै स जातान् अस्मै स जातान् जातान् प्रप्रथ जातान् स जातान् जातानिति स जातान् प्रयच्छन्ति यच्छन्ति प्रप्रयच्छन्ति यच्छन्ति ग्रामे ग्रामे यच्छन्ति यच्छन्ति ग्रामे ग्राम्येवैव ग्रामे ग्राम्येव एव भवति भवत्येवैव भवति भवत्यैन्द्रस्यैन्द्रस्य भवति भवत्यैन्द्रस्य इन्द्रस्य वदाय वदायैन्द्रस्यैन्द्रस्य वदाय वदाय वैश्वदेवस्य वैश्वदेवस्य वदाय वदाय वैश्वदेवस्य वदायेत्यवदाय वैश्वदेवस्यावाव वैश्वदेवस्य वैश्वदेवस्याव वैश्वदेवस्येति वैश्वदेवस्य अवद्येद्येदवावद्येत् तथाथद्येद्येदथा अथैन्द्रस्यैन्द्रस्याथैन्द्रस्य इन्द्रस्योपरिष्टादुपरिष्टादैन्द्रस्यैन्द्रस्योपरिष्टात् उपरिष्टादिन्द्रियेण इन्द्रियेणोपरिष्टादुपरिष्टादिन्द्रियेण इन्द्रियेणैवैवेन्द्रियेणेन्द्रियेणैव इन्द्रियेणैवैवेन्द्रियेणेन्द्रियेणैव एवास्मा अस्मा एवैवास्मै अस्मा उभयत उभयतोऽस्मा अस्मा उभयतः उभयतः स जातान् स जातानुभजत उभयतः स जातान् जातान् परिपरि स जातान् स जातान् परि जातानिति स जातान् गृह्णाति गृह्णाति परिपरि गृह्णाति गृह्णात्युपाधाय्य
पूर्वयमुपाधाय्य पूर्वयं गृह्णाति गृह्णात्युपाधाय्य पूर्वयम् उपाधाय्य पूर्वयं वासो वास उपाधाय्य पूर्वयमुपाधाय्य पूर्वयं वासः उपाधाय्य पूर्वयमित्युपाधाय्य पूर्वयम् वासो दक्षिणा दक्षिणा वासो वासो दक्षिणा दक्षिणा सजातानागं सजातानां दक्षिणा दक्षिणा सजातानाम् सजातानामुपहित्या उपहित्यै सजातानागं सजातानामुपहित्यै जातानामिति सा जाताना उपहित्यै प्रश्नीयै प्रश्नीया उपहित्या उपहित्यै प्रश्नीयै उपहित्या इत्युपहित्यै प्रश्नीयै दुग्धे दुग्धे प्रश्नीयै प्रश्नीयै दुग्धे दुग्धे प्रयङ्गवं प्रयङ्गवं दुग्धे दुग्धे प्रयङ्गवम् प्रयङ्गवं चरुं चरुं प्रयङ्गवं प्रयङ्गवं चरुं चरुन्निर्निश्चरुन् चरुन्निः निर्वपेत् वपेन् निर्निर्वपेत् वपेन् मरुद्भ्यो मरुद्भ्यो वपेद् वपेन् मरुद्भ्यः मरुद्भ्यो ग्रामकामो ग्रामकामो मरुद्भ्यो मरुद्भ्यो ग्रामकामः मरुद्भ्य इति मरुद्भ्यः ग्रामकाम प्रश्नीयै प्रश्नीयै ग्रामकामो ग्रामकामः प्रश्नीयै ग्रामकाम इति ग्रामकामः प्रश्नीयै वै वै प्रश्नीयै प्रश्नीयै वै पयसः पयसो वै वै पयसः पयसो मरुतो मरुतः पयसः पयसो मरुतः मरुतो जाता जाता मरुतो मरुतो जाताः जाताः प्रश्नीयै प्रश्नीयै जाता जाताः प्रश्नीयै पृष्ण्यै प्रियङ्गवः प्रियङ्गवः पृष्ण्यै पृष्ण्यै प्रियङ्गवः प्रियङ्गवो मारुता मारुताः प्रियङ्गवः प्रियङ्गवो मारुताः मारुताः खलु खलु मारुता मारुताः खलु खलु वै वै खलु खलु वै वै देवतया देवतया वै वै देवतया देवतया स जाता देवतया देवतया स जाताः जाता मरुतो मरुतः स जाता मरुतः जाता इति सा जाता मरुत एवैव मरुतो मरुत एव स्वेन स्वेनैवैव स्वेन स्वेन भागधेयेन भागधेयेन स्वेन स्वेन भागधेयेन भागधेयेनोपभागधेयेन भागधेयेनो भागधेयेनेति भागधेयेन धावति धावत्युपधावति धावति ते धावति धावति ते एवैव ते त एव एवास्मा अस्मा एवैवास्मै अस्मै स जातानस्मै स जातान् जातान् प्रसजातान् स जातान् जातानिति सा जातान् प्रयच्छन्ति यच्छन्ति प्रयच्छन्ति ग्रामे ग्रामे यच्छन्ति यच्छन्ति ग्रामे ग्राम्येवैव ग्रामे ग्राम्येव एव भवति भवत्येवैव भवति भवति प्रियवती प्रियवती भवति भवति प्रियवती याज्यानुवाक्ये याज्यानुवाक्ये प्रियवती प्रियवती याज्यानुवाक्ये प्रियवती इति प्रियवती याज्यानुवाक्ये भवतो भवतो याज्यानुवाक्ये याज्यानुवाक्ये भवतः याज्यानुवाक्ये इति याज्या अनुवाक्ये प्रियं प्रियं भवतो भवतः प्रियमेवैव प्रियं प्रियमेव एनगं समानानागं समानानामेनमेनगं समानानां करोति करोति समानानागं समानानां करोति द्विपदा द्विपदा करोति करोति द्विपदा द्विपदा पुरोणवाक्या पुरोणवाक्या द्विपदा द्विपदा पुरोणवाक्या द्विपदेति द्विपदा पुरोणवाक्या भवति भवति पुरोणवाक्या पुरोणवाक्या पुरोणवाक्येति पुरः अनुवाक्या भवति द्विपदो द्विपदो भवति भवति द्विपदः द्विपद एवैव द्विपदो द्विपद एव इति द्विपदः एवावा वै वै वावा रुन्धे रुन्धे वावरुन्धे रुन्धे चतुष्पदा चतुष्पदा रुन्धे रुन्धे चतुष्पदा चतुष्पदा याज्या याज्या चतुष्पदा चतुष्पदा याज्या चतुष्पदेति चतुः पदा चतुष्पदः चतुष्पदो याज्या याज्या चतुष्पदः चतुष्पद एवैव चतुष्पदश्चतुष्पद एव चतुष्पद इति चतुःपदः एव पशून् पशूनेवैव पशून् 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 अवरुन्धे रुन्धे वावरुन्धे देवासुरा देवासुरा रुन्धे रुन्धे देवासुरा देवासुराः संयत्ताः संयत्ता देवासुरा देवासुराः संयत्ताः देवासुरा इति देवा असुराः संयत्ता आसन्नासन् संयत्ता संयत्ता आसन् संयत्ता इति संयत्ताः आसन्तेत आसन्नासन्ते देवा देवास्ते ते देवा देवा मिथो मिथो देवा देवा मिथः विप्रिया विप्रिया मिथो मिथो विप्रिया विप्रिया आसन्नासन् विप्रिया विप्रिया आसन् विप्रिया इति विप्रिया आसन्तेत आसन्नासन्ते अन्योन्यस्ते तेऽन्यः अन्यो अन्यस्मा अन्यस्मा अन्यो ओन्यो अन्यस्मै अन्यस्मै ज्येष्ठ्याय ज्येष्ठ्याय
अन्यस्मै ज्येष्ठ्याय ज्येष्ठ्यायातिष्ठमाना अतिष्ठमाना ज्येष्ठ्याय ज्येष्ठ्यायातिष्ठमानाः अन्यस्मै ज्येष्ठ्याय अन्यस्मै ज्येष्ठ्याय ज्येष्ठ्यायातिष्ठमाना अतिष्ठमाना ज्येष्ठ्याय ज्येष्ठ्यायातिष्ठमानाः अधिष्ठमानाश्चतुर्धा चतुर्धातिष्ठमाना अधिष्ठमानाश्चतुर्धा चतुर्धापि चतुर्धा चतुर्धापि चतुर्थेति चतुर्धा व्यक्रामन्नक्रामन् विव्यक्रामन् अग्निरग्निरक्रामन्नक्रामन्नग्निः अग्निर्वसुभिर्वसुभिरग्निर्वसुभिः वसुभिः सोमः सोमो वसुभिर्वसुभिः सोमः वसुभिरिति वसुभिः सोमो रुद्रैरुद्रैः सोमः सोमो रुद्रैः रुद्रैरिन्द्र इन्द्रो रुद्रैरुद्रैरिन्द्रः इन्द्रो मरुद्भिर्मरुद्भिरिन्द्र इन्द्रो मरुद्भिः मरुद्भिर्वरुणो वरुणो मरुद्भिर्मरुद्भिर्वरुणः मरुद्भिरिति मरुद्भिः वरुण आदित्यैरादित्यैर्वरुणो वरुण आदित्यैः सस आदित्यैरादित्यैः सह इन्द्र इन्द्रः स इन्द्रः प्रजापतिमिन्द्र इन्द्रः प्रजापतिमुपोप प्रजापतिमुप प्रजापतिमिति प्रजापतिम् उपाधावदधावदुपोपाधावत् धावत्तन्तमधावदधावत्त तमेतयैतया तन्तमेतया एतया संज्ञान्या संज्ञान्यैतयैतया संज्ञान्या संज्ञान्यायाजयदयाजयत् संज्ञान्या संज्ञान्यायाजयत् संज्ञान्येति संज्ञान्या अयाजयदग्नयेऽग्नये याजयदयाजयदग्नये अग्नये वसुमते ज्ञये वसुमते वसुमते पुरोडाशं वसुमते पुरोडाशं वसुमत इति वसुमते पुरोडाशमष्टाकपालमष्टाकपालं पुरोडाशमष्टाकपालम् अष्टाकपालं निरष्टाकपालमष्टाकपालन्निः अष्टाकपालमित्यष्टाकपालम् निरवपदवपन्निर्निरोपते अवपत्सोमाय सोमायावपदवपत्सोमाय सोमाय रुद्रवते सोमाय रुद्रवते रुद्रवते चरुं चरुगं रुद्रवते चरुं रुद्रवत इति रुद्रवते चरुमिन्द्रायेन्द्राय चरुं चरुमिन्द्राय इन्द्राय मरुत्वते इन्द्राय मरुत्वते पुरोडाशं मरुत्वते पुरोडाशं पुरोडासमेकादशकपालं पुरोडासमेकादशकपालम् एकादशकपालं वरुणाय वरुणाय एकादशकपालमित्येकादशकपालम् वरुणायादित्यवत आदित्यवते वरुणायादित्यवते चरुमादित्यवत आदित्यवते आदित्यवत इत्यादित्यवते चरुं ततः ततो वै ततस्ततो वै इन्द्रमिन्द्रं वै वा इन्द्रं देवा इन्द्रमिन्द्रं देवाः ज्येष्ठ्याय देवा ज्येष्ठ्यायाभ्यभिज्येष्ठ्याय ज्येष्ठ्यायाभि अभिसगं समभ्यभिसं समजानता जानतसगं समजानता यो जानतयः यः समानैर्यो यः समानैः मिथः समानैर्मिथः मिथो विप्रियो मिथो विप्रियः प्रियः स्यात् विप्रियो विप्रियः स्यात् विप्रिय इति विप्रियः तन्तज्ञः स्यात् तमेतयैतया तन्तमेतया संज्ञान्यैतयैतया संज्ञान्यायाजयेत् संज्ञान्यायाजयेत् संज्ञान्येति याजयेदग्नये याजयेदग्नये वसुमते वसुमते पुरोडाशं वसुमते पुरोडाशं वसुमत इति पुरोडाशमष्टाकपालम् पुरोडाशमष्टाकपालम् अष्टाकपालमित्यष्टाकपालम् निर्वपेत् सोमाय वपेत् सोमाय रुद्रवते सोमाय रुद्रवते चरुं चरुगं रुद्रवते चरुं रुद्रवत इति रुद्रवते चरुमिन्द्रायेन्द्राय चरुं चरुमिन्द्राय मरुत्वते इन्द्राय मरुत्वते पुरोडाशं मरुत्वते पुरोडाशं पुरोडासमेकादशकपालं पुरोडासमेकादशकपालम् एकादशकपालं वरुणायैकादशकपालमेकादशकपालम्
ಏಕಾದಶಕಪಾಲಂ ವರುಣಾಯ ಏಕಾದಶಕಪಾಲಮಿತ್ಯೇಕಾದಶ ಕಪಾಲಂ ಪದ್ಮಾವತಿ ಅಮ್ಮನವರ ಕಲ್ಯಾಣ ಮಹೋತ್ಸವ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಅತ್ಯಂತ ವೈಭವದಿಂದ ಪಾಂಚರಾತ್ರಾಗಮೋಕ್ತ ಪ್ರಕಾರವಾಗಿ ಆಚರಿಸಲ್ಪಡ್ತಾ ಇದೆ. ಜಗದೊಡೆಯನನ್ನು ಹಾಗೂ ತಾಯಿ ಪದ್ಮಾವತಿಯನ್ನು ಸೇರಿಕೊಂಡು ಉದ್ದವಾಗಿರತಕ್ಕಂತಹ ಪುಷ್ಪಮಾಲೆಯನ್ನು ಸಮರ್ಪಣೆ ಮಾಡಿರತಕ್ಕಂತಹದ್ದು. ಅಂತಹ ಪುಷ್ಪಮಾಲೆಯ ಮಧ್ಯಭಾಗದಲ್ಲಿ ತೆಂಗಿನಕಾಯಿಯನ್ನು ಇರಿಸಿ ಕೈಗಳಲ್ಲಿ ಮಂತ್ರಾಕ್ಷತೆಯನ್ನು ಹಿಡಿದು ವಿಶೇಷವಾದ ರೀತಿಯಲ್ಲಿ ಮಂತ್ರಗಳನ್ನು ಉಚ್ಚರಿಸುತ್ತಾ ಕ್ಷೀರದಿಂದ ಅಭಿಷೇಕವನ್ನು ಕೈಯಲ್ಲಿರ್ತಕ್ಕಂತಹ ಮಂತ್ರಾಕ್ಷತೆಯನ್ನು ತೆಂಗಿನಕಾಯಿ ಮೇಲೆ ಇರಿಸಿ ಅಭಿಷೇಕವನ್ನು ಆಚರಿಸಿ ನಂತರ ಆ ಮಂತ್ರಾಕ್ಷತೆಯನ್ನು ಜಗದೊಡೆಯನಿಗೆ ಶ್ರೀ ಶ್ರೀನಿವಾಸನಿಗೆ ಸಮರ್ಪಿಸುವಂತಹದ್ದು. ಹಾಗೆ ತಾಯಿ ಪದ್ಮಾವತಿ ಅಮ್ಮನವರಿಗೂ ಕೂಡ ಸಮರ್ಪಣೆ ಮಾಡ್ತಕ್ಕಂಥದ್ದು. ಹೀಗೆ ಮಾಡುವುದರ ಮುಖಾಂತರ ಕನ್ಯಾದಾನ ಅನ್ನುವಂತಹ ಕೈಂಕರ್ಯವನ್ನು ಅರ್ಚಕ ವರೇಣ್ಯರು ನಡೆಸಿಕೊಡ್ತಾ ಇರುವಂತಹದ್ದನ್ನು ನಾವೆಲ್ಲರೂ ಕೂಡ ವೀಕ್ಷಿಸ್ತಾ ಇದ್ದೇವೆ. ಆತ್ಮೀಯ ವೀಕ್ಷಕರೇ, ಇದೊಂದು ಅದ್ಭುತವಾದಂತಹ ಅವಕಾಶ. ತಾಯಿ ಪದ್ಮಾವತಿಯಮ್ಮನವರು ಪ್ರತಿನಿತ್ಯ ಭಗವಂತ ಹೇಗೆ ತಿರುಮಲ ಕ್ಷೇತ್ರದಲ್ಲಿ ಕಲ್ಯಾಣ ಮಹೋತ್ಸವ ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ಪಡೆದುಕೊಳ್ಳುತ್ತಾನೆಯೋ ಅದೇ ರೀತಿಯಾಗಿ ಪ್ರತಿನಿತ್ಯ ಕಲ್ಯಾಣ ಮಹೋತ್ಸವವನ್ನು ಪಡೆದುಕೊಳ್ಳುತ್ತಾ ಭಕ್ತರಿಂದ ಅಂತಹ ಭಕ್ತರನ್ನೆಲ್ಲರನ್ನು ಕೂಡ ಉದ್ಧರಿಸ್ತಾ ಇರತಕ್ಕಂಥದ್ದು. ಇದು ತೆಂಗಿನಕಾಯಿಯ ಮೇಲೆ ಕೂರ್ಚವನ್ನಿರಿಸಿ ಕ್ಷೀರದ ಅಭಿಷೇಕವನ್ನು ಮಾಡಿದ್ದಾರೆ. ಶುದ್ಧೋದಕದಿಂದ ಪುನಃ ಅಭಿಷೇಕ, ಮಂತ್ರಾಕ್ಷತೆಯನ್ನು ಹಿಡಿದು ಅಭಿಷೇಕ ಮಾಡತಕ್ಕಂಥದ್ದು. ಹೀಗೆ ಆ ಮಂತ್ರಾಕ್ಷತೆಯನ್ನು ನಂತರ ಸಮರ್ಪಣೆ ಮಾಡತಕ್ಕಂತಹದ್ದು. ಆ ಪುಷ್ಪಮಾಲೆಯನ್ನು ಕೂಡ ಸಮರ್ಪಿಸಿ ಅತ್ಯಂತ ಶ್ರದ್ಧೆಯಿಂದ ಭಕ್ತಿಯಿಂದ ತಾಯಿ ಪದ್ಮಾವತಿ ಅಮ್ಮನವರ ಆದಿತ್ಯವತೆ ಚರುನ್ ಚರುಮಾದಿತ್ಯವದ ಆದಿತ್ಯವತೆ ಚರ ಆದಿತ್ಯವತ ಇತ್ಯಾದಿತ್ಯವತೆ ಚರುಮಿಂದ್ರಮಿಂದ್ರಂ ಚರುನ್ ಚರುಮಿಂದ್ರಂ ಇಂದ್ರಮೇವೈವೇಂದ್ರಮಿಂದ್ರಮೇವ ವೈನಮೇನಮೇವೈವೇನ ಏನಂ ಭೂತಂ ಭೂತಮೇನಮೇನಂ ಭೂತಂ ಭೂತಂ ಜ್ಯೇಷ್ಠ್ಯಾಯ ಜ್ಯೇಷ್ಠ್ಯಾಯ ಭೂತಂ ಭೂತಂ ಜ್ಯೇಷ್ಠ್ಯಾಯ ಜ್ಯೇಷ್ಠ್ಯಾಯ ಸಮಾನಾಃ ಸಮಾನಾಃ ಜ್ಯೇಷ್ಠ್ಯಾಯ ಜ್ಯೇಷ್ಠ್ಯಾಯ समानाः समाना अभ्यभिसमानाः समाना अभिसगं समभ्यभिसं संजानते जानते सगं संजानते जानते वसिष्ठो वसिष्ठो जानते जानते वसिष्ठः समानानागं समानानां वसिष्ठो वसिष्ठः समानानां समानानां भवति भवति समानानागं समानानां भवति भवतीति भवति हिरण्यगर्भ आप आपो हिरण्यगर्भो हिरण्यगर्भ आपः हिरण्यगर्भ इति हिरण्यगर्भ आपोह प आपोह यद्यद्धः यत् प्रजापते प्रजापते यद्यत् प्रजापते प्रजापत इति प्रजापते सवेद वेद सवेद पुत्रः पुत्रो वेद वेद पुत्रः पुत्रः पितरं पितरं पुत्रः पुत्रः पितरं पितरगं स पितरं पितरगं सः समातरं मातरं मातरगं स मातरं मातरगं स मातरं मातरगं सः सूनुः सूनुः स सूनुः सोनुर्भुवत् भुवत् सोनुः सोनुर्भुवत् भुवत् स भुवत् भुवत् सः भुवत् भुवत् स भुवत् भुवत् पुनर्मघो भुवत् पुनर्मघः पुनर्मघो भुवत् भुवत् पुनर्मघः पुनर्मघ इति पुनः मघः सद्यान्द्यागं स सद्यामौर्नोदौर्नोद्यान्द्यामौर्नो और्नोदन्तरिक्षमन्तरिक्षमौर्नोदन्तरिक्षम् अन्तरिक्षगं ससो अन्तरिक्षमन्तरिक्षगं सः स विश्वा विश्वाः स विश्वा आह विश्वा भुवो भुवो विश्वा विश्वा भुवः भुवो अभवदभवत् भुवो भुवो अभवत् अभवत् ससो अभवदभवत् सः स अभवदभवदाभवत् अभवदित्यभवत् उदुदु उत्यन्त्यमुभुत्यम् चित्रं चित्रन्त्यन्त्यं चित्रं चित्रमिति चित्रम् सप्रत्नवत् प्रत्नवत् सप्रत्नवत् प्रत्नवन्नवीयसा नवीयसा प्रत्नवत् प्रत्नवन्नवीयसा प्रत्नवदिति प्रत्नवत् नवीयसाग्नेऽग्ने नवीयसा नवीयसाग्ने अग्ने द्युम्नेन द्युम्नेनाग्नेऽग्ने द्युम्नेन द्युम्नेन संयता संयता अद्युम्नेन द्युम्नेन संयता संयतेति संयता बृहत्ततन्थ ततन्थ बृहत् बृहत्ततन्थ भानुना भानुना ततन्थ ततन्थ भानुना भानुनेति भानुना निकाव्या काव्यानि निकाव्या काव्या वेधसो वेधसः काव्या काव्या वेधसः वेधसः शश्वतः शश्वतो वेधसो वेधसः शश्वतः शश्वतस्कः कः शश्वतः शश्वतस्कः
हस्ते हस्ते कः करहस्ते हस्ते दधानो दधानो हस्ते हस्ते दधानः दधानो नर्या नर्या दधानो दधानो नर्या नर्या पुरोणि पुरोणि नर्या नर्या पुरोणि पुरोणीति पुरोणी अग्निर्भुवद्भुवदग्निर्भुवत् रयिपति रयिपतिर्भुवत् भुवत् रयिपतिः रयिपति रयेणागं रयेणागं रयिपति रयिपति रयेणा रयिपतिरिति रयिपतिः रयेणागं सत्रा सत्रा रयेणागं रयेणागं सत्रा चक्राणश्चक्राणः सत्रा सत्रा चक्राणः चक्राणो अमृतान्यमृतानि चक्राणश्चक्राणो अमृतानि अमृतानि विश्वा विश्वामृतान्यमृतानि विश्वा विश्वेति विश्वा हिरण्यपाणि मोदय ओतये हिरण्यपाणिकं हिरण्यपाणि मोदये हिरण्यपाणिमिति हिरण्यपाणि मोदये सवितारकं सवितारमोदय ओतये सवितारम् सवितारमुपोप सवितारगं सवितारमुप उपक्वये क्वय उपोपक्वये ह्वय इति ह्वये सचेत्ता चेत्ता सचेत्ता चेत्ता देवता देवता चेत्ता चेत्ता देवता देवता पदं पदं देवता देवता पदं पदमिति पदम् वाममद्याद्य वामं वाममद्य अद्य सवितः सवितरद्याद्य सवितः सवितर्वामं वामगं सवितः सवितर्वामं वाममु वामं वाममु उष्वश्ववु उष्वः श्वो दिवे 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 श्वश्वो दिवे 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 वामं वामं दिवे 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 वामं दिवे दिव इति दिवे दिवे वाममस्मभ्यमस्मभ्यं वामं वाममस्मभ्यम् अस्मभ्यगं सावीरस्मभ्यमस्मभ्यगं सावीः अस्मभ्यमित्यस्मभ्यं सावीरिति सावीः वामस्य हि वामस्य वामस्य हि क्षयस्य क्षयस्य हि क्षयस्य क्षयस्य देवदेव क्षयस्य क्षयस्य देव देवभूरेर्भूरेर्देव देवभूरे भूरे रयाया भूरे रया अया धिया धिया या धिया धिया वामभाजो वामभाजो धिया धिया वामभाजा वामभाजस्याम स्याम वामभाजो वामभाजस्याम वामभाज इति वामभाजः श्यामेति श्याम बडिच्छेच्छा बड्बडिच्छा इत्था पर्वतानामिच्छेत्था पर्वतानां पर्वतानां खिद्रं खिद्रं पर्वतानां खिद्रं बिभर्षि बिभर्षि खिद्रं खिद्रं बिभर्षि बिभर्षि पृथिवी पृथिवी बिभर्षि बिभर्षि पृथिवी पृथिवीति पृथिवी प्रयाया प्रप्रया या भूमि भूमि या भूमि भूमि प्रवत्वति प्रवत्वति भूमि भूमि प्रवत्वति मह्ना मह्ना प्रवत्वति प्रवत्वति मह्ना मह्ना जिनोषि जिनोषि मह्ना मह्ना जिनोषि जिनोषि महिनि महिनि जिनोषि जिनोषि महिनि महिनीति महिनी स्तोमासस्त्वा त्वा स्तोमासस्तोमासस्त्वा विचारिणि विचारिणि त्वा विचारिणि प्रति प्रति विचारिणि विचारिणि प्रति विचारिणीति विचारिणि प्रतिष्ठोभन्ति स्तोभन्ति प्रति प्रतिष्ठोभन्ति स्तोभन्त्यक्तुभिरक्तुभिस्तोभन्ति स्तोभन्त्यक्तुभिः अक्तुभिरित्यक्तुभिः प्रयाया प्रप्रया या वाजं वाजं या वाजं वाजन्नन वाजं वाजन्न हेषन्तगं हेषन्तन्न हेषन्तम् हेषन्तं पेरुं पेरुगं हेषन्तगं हेषन्तं पेरु पेरुमस्यस्यसि पेरुं पेरुमस्यसि अस्यस्यर्जुन्यर्जुन्यस्यस्यस्यर्जुनि अर्जुनीत्यर्जुनी दूदरेण सख्या सख्यर्दूदरेण सख्या सख्या सचेय सचेय सख्या सख्या सचेय यो यस्य चेय सचेययः यो मा यो मा माननमा माना नरिष्ये दृश्ये न नरिष्येत् धर्यस्व हर्यस्व ऋष्येत् दृश्येत् हर्यश्व पीतः पीतो हर्यश्व हर्यश्व पीतः हर्यस्वेति हरि अश्व पीत इति पीतः अयं योऽयमयं यः सोमः सोमो यो यः सोमः सोमोऽन्यधायिन्यधायि सोमः सोमोऽन्यधायि यस्मे अस्मेन्यधायिन्यधा यस्मे यधायिति नि अधायि अस्मे तस्मै तस्मा अस्मे अस्मे तस्मै अस्मे इत्यस्मे तस्मा इन्द्रमिन्द्रं तस्मै तस्मा इन्द्रम् इन्द्रं प्रतिरमिन्द्रमिन्द्रं प्रतिरमेम्येमि प्रतिरं प्रतिरमेमि प्रतिरमिति प्रतिरम् एम्यच्छाच्छै इम्येम्यच्छा अच्छेत्यच्छा अन्तमन्युस्त्रिपलप्रभर्मा त्रिपलप्रभर्माप अन्तमन्युराप अन्तमन्युस्त्रिपलप्रभर्मा आपा अन्तमन्युरित्यापा अन्तमन्युः त्रिपलप्रभर्मा धुनिर्धुनिस्त्रिपलप्रभर्मा त्रिपलप्रभर्मा धुनिः
त्रिपल प्रभर्मेति त्रिपल प्रभर्मा ध्वनिष्यमि वाञ्छिमि वान्धुनिर्धुनिष्यमि वान् वाञ्छरुमाञ्छरुमाञ्छिमि वाञ्छिमि वाञ्छरुमान् शरुमागं रजेष्यर्जेशे शरुमाञ्छरुमागं रजेशे सरोमानिति सरोमा रजेशेत्यर्जेशे सोमो विश्वानि विश्वानि सोमः सोमो विश्वानि विश्व अन्यतथा तथा विश्वानि विश्व अन्यतथा तथा वनानि वना अन्यतथा तथा वनानि वनानि नन वनानि वनानि न नार्वा गर्वाङ्ननार्वा अर्वागिन्द्रमिन्द्रमर्वा गर्वागिन्द्रम् इन्द्रं प्रतिमानानि प्रतिमानानि इन्द्रमिन्द्रं प्रतिमानानि प्रतिमानानि देभुर्देभुः प्रतिमानानि प्रतिमानानि देभुः प्रतिमानानीति प्रतिमानानि देभुरिति देभुः ज्योतिष्मागस्तेजस्वानातपग्स्तपन्नभितपन् रोचनो रोचमानः शोभनः शोभमानः कल्याणः
వెంకటపతి అలమేలు మంగయును కదిసియున్నారు తమకమున పెండ్లికిని. అదే శ్రీ వెంకటపతి అలమేలు మంగయును కదిసియున్నారు తమకమున పెండ్లికిని. బాసికములు కట్టరో పై పై దంపతులకు శేషపాలందియరో చేతులకును. బాసికములు కట్టరో పై పై దంపతులకు శేషపాలందియరో చేతులకును. సూసకాల పేరంటాండ్లు శోభాన పాడరో సూసకాల పేరంటాండ్లు శోభాన పాడరో మోసపోక ఇట్టే ముహూర్తమడుగరో. అదే శ్రీ వెంకటపతి అలమేలు మంగయును కదిసియున్నారు తమకమున పెండ్లికిని. గక్కనను మంగళాష్టకములు చదువరో తక్కక జేగట వేసి తప్పకుండాను. గక్కనను మంగళాష్టకములు చదువరో తక్కక జేగట వేసి తప్పకుండాను. నిక్కి నిక్కి చూచేరదే నెరితెర తీయరో నిక్కి నిక్కి చూచేరదే నెరితెర తీయరో ఒక్కటైరి కొంగు ముళ్ళు ఒనరగ వేయరో. అదే శ్రీ వెంకటపతి అలమేలు మంగయును కదిసియున్నారు తమకమున పెండ్లికిని. కంకణదారములను కట్టరో ఇద్దరికిని సుంకుల పెండ్లి పీట కూచుండ పెట్టరో. కంకణదారములను కట్టరో ఇద్దరికిని సుంకుల పెండ్లి పీట కూచుండ పెట్టరో. లంకె శ్రీ వెంకటేశ్వరలమేలు మంగను లంకె శ్రీ వెంకటేశ్వరలమేలు మంగను దీవించి అంకెల పాన్పు మీద అమరించరో. అదే శ్రీ వెంకటపతి అలమేలు మంగయును కదిసియున్నారు తమకమున పెండ్లికిని. అదే శ్రీ వెంకటపతి అలమేలు మంగయును కదిసియున్నారు తమకమున పెండ్లికిని.
वषट्ते ते वषट्वषट्ते ते विष्णो विष्णो ते विष्णो विष्णवास आसो विष्णो विष्णवासः आस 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 कृणोमि कृणोम्याकृणोमि कृणोमि तत्तत् कृणोमि कृणोमि तत् तन्मे मे तत्तन्मे मे जुषस्व जुषस्व मे जुषस्व शिपिविष्ट जुषस्व जुषस्व शिपिविष्ट हव्यगं हव्यगं शिपिविष्ट शिपिविष्ट हव्यम् शिपिविष्टेति शिपिविष्ट हव्यमिति हव्यम् वर्धन्तु त्वा वर्धन्तु वर्धन्तु त्वा सुष्टुतयः सुष्टुतयस्त्वा त्वा सुष्टुतयः स्तुतयो गिरो गिरः सुष्टुतयः सुष्टुतयो गिरः सुष्टुतय इति सुस्तुतयः गिरो मे गिरो गिरो मे यूयं मे यूयं यूयं पात पात यूयं पात स्वस्तिभिः स्वस्तिभिः पात स्वस्तिभिः स्वस्तिभिः सदा सदा स्वस्तिभिः स्वस्तिभिः सदा स्वस्तिभिरिति स्वस्तिभिः सदा नो नः सदा सदा नः न इति नः प्रदत्ते अद्य शिपिविष्टना तनामार्यः शगुंसामि वयुनानि विद्वान् तन्त्वागृह्णामि तव समतबीजान् क्षयन्तमस्य रदसः पराके किमित्ते विष्णो परिचक्ष्यं भूत्प्रयद्वभक्षे शिपिविष्टो अस्मि मा वर्पो अस्मदपगूह एतद्यदन्यरूपः समिथे बभूथा यो दीक्षामतिरेचयति सप्ताहं प्रचरन्ति सप्तवैशीर्षण्याः प्राणाः प्राणादीक्षा प्राणैरेव प्राणादीक्षामवरुन्धे पूर्णाहुतिमुत्तमाञ्जुहोति सर्वं वै पूर्णाहुतिः सर्वमेवाप्नोति अथो इयं वै पूर्णाहुतिः अस्यामेव प्रतिष्ठति नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो महादेव्यै च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो लक्ष्मीः प्रचोदयात् स्वाहा